गेम शो भलिकार चवंदा सी सिंध जे सब खां वॾे गेम शो हो जमालो में हैदराबाद अब्दुल्ला मॉल में त पोइ हाणे असां पंहिंजे नेक्स्ट सेगमेंट के स्टार्ट कंदासीं जेको आहे पुशअप वारो सेगमेंट जिसमें हम भाइयों को सिलेक्ट करेंगे ठीक है त असांजा उहे भाउर अची पार्टिसिपेट करे सघनि था जेके जिम फिट हुजनि काई बि एक्सरसाइज कंदा हुजनि रनिंग वॉकिंग जिमिंग बैडमिंटन किट क्रिकेट एनीथिंग केर केर खेरंदो आहे फिजिकल एक्टिविटी केर कंदो आहे जी बिल्कुल तव्हांखे पहिरियों ॾेखारींदासीं असां त कीअं पुशअप्स करणा आहिनि स्पिंचा फैल्को एनर्जी ड्रिंक जे ताउन सां असांजो सेगमेंट आहे पाकिस्तानी है तेज तो होगा ही चलिए देखिएगा कीअं तव्हांखे पुशअप्स लॻाइणा आहिनि हिन तरीक़े सां तव्हांखे पुशअप्स लॻाइणा आहिनि त पोइ भाउरनि जी तरफ़ असां अचूं था ऐं सिलेक्ट कयूं था भाउरनि के केर केर अचण चाहींदो तव्हां अचो मुंहिंजा भाउ आप आइएगा अच्छा हेॾा बि अचो हेॾा काफ़ी भाउर बीठा आहिनि अदा तव्हां अचो वाइट सूट न ही न तव्हां हथ तव्हां मथे कयो आहे हुन न कयो आहे ऐं हेॾा मां सिलेक्ट करे तव्हां ने अचां थो मां हेॾा सिलेक्ट करे अचां ॾिसां की हेॾा बि भाउर वेठा आहिनि नो ओके जी हेॾा ईंदासीं आप उनका क्या मुकाबला करेंगे कर लेंगे मुकाबला करे विंदो अच्छो पो अच्छो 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 अच्छा हेडा इंदासी यस दिस यंग बॉय अच्छो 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 यंग बॉय आई अच्छो हेडा गया अच्छो जी ओके जी इतना भी सिलेक्ट करना से काफी भावर बिठा है हिन साइड का अचो मुंहिंजा भाउ तव्हां अचो ऐं तव्हां हुनखे घुरायो आहे न उहो तव्हांजो भाउ आहे तव्हां गॾु आहियो ॿई हुनखे घुरायो आहे मां जेको अलॻि हुजे तव्हां मां कोई हिकिड़ो अचे चले जी तव्हां मां कोई हिकिड़ो अचे ऐं सिलेक्ट करे छॾे हिन सां भाउर पंहिंजे हिन सेगमेंट जे लाइ जेको आहे पुशअप्स वारो अचो तव्हां ईंदव अचो तव्हां बि अचो भले ओके जी त 1 2 3 4 बाकी भावर केॾा विया जेके मां सिलेक्ट कयो भावर किथे आहिनि भावर ओके अचो अचो हेॾा बि अचणु चाहे तव्हां अची सघो था मुंहिंजा भाउ अचो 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 ठीकु आहे 1 2 3 4 5 हिकिड़ो ॿियो स्पिंटा फैल्को एनर्जी हा तव्हां मुंहिंजा भाउ यस यू पहिरियां हथ मथे कोन कयो तव्हां जी जी यस ठीक है ओके जी त मुंहिंजा भाउ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जीअं असां रेडी चवंदासीं आपको पुशअप्स लगाने हैं सबको साथ में जेको गलत लगाईंदो असां उन्हनि खे ॿाहिरि कंदा वेंदासीं जो आखिर तक और सही पुशअप्स लगाईंदो रहियो उहो ई हूंदो विनर ऐं उन सां गॾु वेंदो स्पिंचा फैल्को एनर्जी ड्रिंक जो गिफ्ट तो स्पेस होना चाहिए अलग-अलग थी वञो मुंहिंजा भाउर ठीकु आहे ओके जी त स्टार्ट कंदासीं पंहिंजे हिन सेगमेंट के जबरदस्त सेगमेंट आहे पाकिस्तानी है तेज तो होगा ही सो 1 2 3 स्टार्ट
इन्हनि खे ॾींदा ही इंजॉय कंदा ऐं ही भाई अॼु जो विनर हितां अचो मुंहिंजा भाउ हितां अचो ही तव्हां सां काफ़ी वज़नी आहे छन जी ही तव्हां सां गॾु ईंदो स्पिन चाप फेल्को एनर्जी गाल बोल के अंदाज़ी ठीक है अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम नालो मुझे भाजो तंजील तंजील कितना आया हो हैदराबाद जा आयो जिम वगैरह कंदा आयो जी जी कंदा अच्छा तदहीं मुझे ख्याल में तव्हां इन तरीक़े सां जेको आहे त पुशअप्स या एनीवेज कांग्रेचुलेशंस छा चवण चाहींदा शो जे बारे में थैंक यू बस चवंदा थी शो सुठो आहे ऐं अचो ऐं पार्टिसिपेट कयो थैंक यू वेरी मच खोड़ सारियूं अदे जे लाइ ताड़ियूं थी वञनि थैंक यू ख्याल सां छने जी हिते असांजो ही सेगमेंट में पहुच थो पंहिंजी पुॼाणी ते ऐं हाणे असां वधंदासीं नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़ जेको असांजी भेणुनि जे लाइ सेगमेंट आहे ऐं उहो आहे सेंस एंड सीक्रेट जे ताउन सां पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड छने जी डियर ज़ोहेब चांडियो फ्रॉम ईमान टू ज़ोहेब चांडियो बेस्ट एक्टर singer etc चले जी ही ॾिसो हाउ क्यूट शी हैज मेड ऐं अंदरां जेको आहे त मुंहिंजे ख्याल में टॉफी बि आहे चले जी काफ़ी कुझु लिखियो आहे अंदर ओके your cute smile your loyalty your fashion sense your manners discipline and respect हेॾां छा लिखियो आहे तव्हां दिल की किताब में गुलाब आपका था रात की नींद में वो ख्वाब आपका था हे कितना प्यार हमसे जो ये हम पूछ लिया ये आगे क्या लिखा है आगे पता नहीं क्या लिखा व्हाटएवर जो भी लिखा है बहुत अच्छा लिखा है इनके लिए बहुत सारी तालियां होनी चाहिए तमाशा ये गिफ्ट भी दो बहुत सारी तालियां क्यूट सी बच्ची के लिए थैंक यू ऐं हाणे असां नेक्स्ट जेको आहे त नेक्स्ट हुन जी तरफ़ ईंदासीं चले जी बच्ची की तरफ भी आते हैं इन्हनि भी इंदासी बिल्कुल इंदासी इनको गिफ्ट भी दीजिएगा बच्ची को गिफ्ट दीजिएगा अजवा दींदा इन्हनि के मैं आपकी तरफ आऊंगा मुझे पता लगा है आपकी सिंगिंग अच्छी है लेकिन जब मुझे ऊपर से इजाजत मिलेगी आपको बुला के मैं आपकी सिंगिंग भी ॿुधंदुमि ऐं हाणे असां जेको आहे त कप टावर जी तरफ़ वधंदासीं जेको आहे सेंस एंड सीक्रेट जे ताउन सां असांजी भेणुनि जे लाइ सेगमेंट पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम brand lasting luxury and freshness and affordable prices visit our website www.senseandsecrets.com ता मुझी भेणुनि खे असां सिलेक्ट कंदासीं कौन आना चाहेगा सेंस एंड सीक्रेट जो स्पेशल गिफ्ट आहे कप टावर जे सेगमेंट जे लाइ जी जो अभी तक नहीं आई या जिन्होंने विन नहीं किया असां कंहिंखे भी सिलेक्ट करे सघूं था त भेणियूं उहे जेके हाणे ताईं चले जी हेड़ा ॾिसूं हेड़ा तव्हां ईंदा मुंहिंजी भेण अचो तव्हां अचो अच्छा इजी सेगमेंट आहे कप के साथ टावर बनाना है रखे मैं खुद ही आपको बता दूंगा कप सां गॾु टावर ठाहिणो आहे तव्हांखे नथिंग एल्स ॿियो कुझु बि न आहे अदी तव्हां अचो तव्हांजा ताईं न आया आहियो ऐं अदी तव्हां अचो और अच्छा यहाँ से मैंने किसी को नहीं बुलाया आप आए मेरी बहन आप आइएगा यस आप दोनों में से कोई एक आ जाए आप दोनों में से कोई भी एक आ जाए हेड़ा भी विंदासी इस साइड नहीं आप आ जाए मेरी बहन आ जाए चलें जी तो पहले मैं देख लूं कितनी बहनों को मैंने सिलेक्ट किया है कप टावर जे सेगमेंट जे लाइ जेको आहे सेंस एंड सीक्रेट जे ताउन सां पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड सेंस एंड सीक्रेट्स चलिए जी मैंने बहन को सिलेक्ट किया था आपको मैंने नहीं किया था मैंने उनको सिलेक्ट किया था जो वहां पे दो बहनें बैठी थी उनमें से कोई नहीं आया आप उनकी क्या लगती हैं ऐसे ही हो चलिए 1 2 3 4 5 चलिए जी अब जिनको मैं सिलेक्ट करूं वही बहनें आए मैं बता रहा हूं ठीक है आप आ जाए आप नहीं आए चलें जी तव्हां अॻियां भी कोई ना आयो आहे जी तव्हां ईंदा तव्हां अचो यू आर मोस्ट वेलकम तव्हांखे नेक्स्ट में घुराया हिन में ईंदा नेक्स्ट में ठीक है ओके डन थी वियो नेक्स्ट में तव्हांखे घुराईंदासीं चले जी अचो तव्हां अचो ओके जी त भेणियूं काफ़ी थी वियूं आहिनि
त जल्दी जल्दी असां सेगमेंट खे खेॾंदासीं सेंस एंड सीक्रेट जे ताउन सां असांजो सेगमेंट आहे अचो अदी अचो हितां तव्हां ओके जी त बिस्मिल्लाह करे स्टार्ट कंदासीं वठो ऐं तव्हां अचो मुंहिंजी भेण तव्हां अचो सेंस एंड सीक्रेट जे ताउन सां कप टावर आहे पर पहिरियों तव्हांखे ॿुधायां थो मुंहिंजी भेण आपको पता है मेरे ख्याल में आपको पता है क्या करना था सबको मैं बता देता हूँ ठीक है सभिनि खे मां ॿुधायां थो ही तव्हांजे साम्हूं असां कप्स रखिया आहिनि हिन कप सां तव्हांखे मीनार ठाहिणो आहे टावर ठाहिणो आहे सिंधी सबको समझ में आती है सभिनि खे ठीकु आहे हिन कप सां तव्हांखे टावर ठाहिणो आहे हिन तरीक़े सां तव्हांखे ही कप्स रखना आहिनि मिलाए करे कप्स रखना आहिनि ऐं उन खां पोइ उन जे मथां तव्हांखे कप्स रखना आहिनि हिन तरीक़े सां उन खां पोइ उन जे मथां तव्हांखे कप्स रखना आहिनि इस तरीके से आपको टावर बनाना है 1 मिनट के अंदर जे भी भेण ज्यादा से ज्यादा कप्स इस्तेमाल किए टावर ठाहिण में उहा ई हूंदी विनर ठीक है मुझी भेण चैलेंज स्टार्ट कंदासीं ऐं मुझी टीम रेडी आहे टाइम ते ओके स्टार्ट कंदासीं सेंस एंड सीक्रेट्स पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड 1 2 3 स्टार्ट केतरे कप सां तव्हां टावर ठाहियो आहे सेंस एंड सीक्रेट्स 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 and 42 very good 42 कप सां हिननि इहो टावर ठाहियो आहे हिकिड़े मिंट जे अंदर चले जी त हिनखे हिते रखंदासीं ऐं असां जेका भेण ओके तव्हां ऑलरेडी अची चुका आहियो तव्हां अचो अदी 42 कप्स खां वधीक कप सां तव्हांखे टावर ठाहिणो आहे ऐं 1 2 3 स्टार्ट टावर ठाहियो आहे so let's count sense and secrets 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 so thank you very much अब मुझी भेंट सा हैम्पर विंदो इनको हैम्पर दीजिएगा ये अब्दुल्ला मॉल जो हैम्पर जी थैंक यू मुझी भेण नेक्स्ट भेण के साथ घुराईंदासीं तव्हां अचो मुझी भेण 42 कप सां मीनार ठही चुको आहे टावर ठही चुको आहे 42 खां वधीक कप सां तव्हांखे
टावर ठाहिणो आहे मुंहिंजी भेण हिकिड़े मिंट जे अंदर। चलें जी स्टार्ट कंदासीं काउंट डाउन 1 2 3 एंड स्टार्ट। मथा करो मथा। रखी छड़िया कोई ग्लासेस रहो ना है दैट मीन्स 4 सेकंड्स इनन बचाए छड़िया। ठीक है, सो लेट्स काउंट कितना कप्स रखे आइन। Sense and secrets 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 and 43। जबरदस्ती असांजी भेण सां हैम्पर वेंदो, इनको हैम्पर दीजिएगा। ही अब्दुल्ला मॉल जो हैम्पर असांजी भेण सां वेंदो। थैंक यू। तो 43 कप्स हिनन टावर भी ठाहियो आहे और 4 सेकंड बचा भी लिए 60 सेकंड से। ठीक है, तो इनन का फास्ट जेको आहे त तव्हां खे ही टावर ठाहिणो आहे। तव्हां अचो, अदी तव्हां अचो। चले जी स्टार्ट कंदासीं। अच्छा ख्याल कीजिएगा 2 कप साथ में नहीं रखने, 2 कप गॾ न रखना है, सिंगल सिंगल कप। चले जी 1 2 3 स्टार्ट। मोदी बहन आपसे पहले जो मेरी बहन थी 4 सेकंड सुनन बचाए चढ़िया होया। तो अगर कम से कम 4 या 5 सेकंड बच जाते तो हम काउंट करते, क्योंकि 43 कब से। सो थैंक यू वेरी मच मुझी बहन। इन सागर निस्वा भी दो, निस्वा इनको दीजिएगा। निस्वा इंटरनेशनल जो हैम्पर इन सा गड भी दो। सो थैंक यू वेरी मच। नेक्स्ट सांजी भेण अची वने थे, आप आइएगा मेरी बहन। आई तव्हां के सब जा सब कप्स रखना आइन घट में घट टाइम में। ठीक है, ओके जी, ऑल द बेस्ट तव्हांखे चवंदासीं। सेंस एंड सीक्रेट्स जे ताउन सां असांजो ही सेगमेंट आहे पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड। सो 1 2 हिकिड़ो मिनट मुंहिंजी भेण काउंट स्टार्ट कयो न खां पोइ। ठीक है, काउंट डाउन स्टार्ट कयूं 1 2 3 एंड स्टार्ट।
ॾींदा न तव्हां खे न चयो मां हुननि खे चयो थैंक यू त तव्हां जेको आहे हेतिरा कप्स बचाए छॾिया 1 2 3 4 5 6 6 कप्स आपने बचा दिए मुंहिंजी भेण सो थैंक यू वेरी मच तव्हां सां गॾु बि निस्बा इंटरनेशनल जो हैम्पर वेंदो मुंहिंजी भेण थैंक यू त नेक्स्ट भेण सां गॾु आहे मेरी भेण तव्हांखे सभु जा सभु कप्स सां टावर ठाहिणो आहे ऐं 5 सेकंड घटि में घटि बचाइणा आहिनि छो जो 4 सेकंड्स मुंहिंजी भेण जेको आहे त बचाए छॾिया that means 55 seconds में 56 seconds में ठीक है ओके स्टार्ट कंदासीं सेंस एंड सीक्रेट्स पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड 1 2 3 एंड स्टार्ट काफी सारा कप्सी रिमेनिंग आइन बचाए छड़े आइन सो थैंक यू वेरी मच तमाम सां गॾु बि निस्बा इंटरनेशनल जो हैम्पर वेंदो ऐं बाक़ी सां आख़िरी भेण गॾु आहे त अदी तव्हांखे ही सभु कप सां टावर बि ठाहिणो आहे ऐं घटि में घटि 5 सेकंड बचाइणा आहिनि ठीकु आहे 55 सेकंड्स में तव्हांखे ही टावर ठाहिणो आहे सभिनी ग्लासेस सां ही सेगमेंट खटण जे लाइ त स्टार्ट कंदासीं सेंस एंड सीक्रेट्स पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड 1 2 3 एंड स्टार्ट काफी सारा कप्स बचाए छड़िया पर इन सां गॾु असांजूं रनर अप आहिनि निस्बा सां गॾु पांडा दोनों इनके साथ जाएंगे ठीक है पांडा भी इनके ॾींदा निस्बा भी इनके ॾींदा थैंक यू वेरी मच मुझी भेण अदी ही तमाम सां गॾु वेंदा इनको दीजिएगा जल्दी से दोनों दीजिएगा जी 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 अचो मुझी भेण ऐं ही भेण आहे आज जीवन गाल बोल भी कंदा से अच्छा इनके लिए निस्बा भी लेके आएगा ये भी नींदा अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम नालो मुझे अदीजो हिबा हिबा कितना आयो हैदराबाद कहीं आयो अच्छा किए पे लगे तमा ही सेगमेंट विन कयो आए बहुत अच्छा लग रहा है बहुत अच्छा लग रहा है चलिए जी शो के बारे में क्या कहना चाहेंगी सामने कैमरे में बताया हमें माशाल्लाह बहुत अच्छा है आना चाहिए और पार्टिसिपेट भी करना चाहिए थैंक यू वेरी मच बहुत सारी तालियां होनी चाहिए हिबा के लिए गेम शो जो हाणे
एकड़ो सरप्राइज आए असांजे शो में तव्हांखे त जीअं असां ॿुधाईंदा आहियूं त हिन हो जमालो शो में असां गेम्स कंदा आहियूं पर सिंध जा वॾा वॾा फनकार सिंगर आर्टिस्ट ईंदा आहिनि हिते अची करे परफॉर्म कंदा आहिनि अॼु बि असांजे शो में सिंध जी तमामु वॾी आर्टिस्ट फनकारा मौजूद आहिनि मां त चवंदुमि न सिर्फ़ सिंध पाकिस्तान बल्कि पूरी दुनिया में उन्हनि असांजे सिंध जो नालो रोशन कयो आहे ऐं असां रियली प्राउड आहियूं असांखे फ़ख्रु आहे उन्हनि ते ॾाढी बहितरीन आवाज़ जो मालिक आहिनि तव्हां उन्हनि खे वॾनि वॾनि इवेंट्स में डिफरेंट चैनल्स ते ॾिठो हूंदो मां पाण बि उन्हनि जी आवाज़ जो फैन आहियां त पोइ देर न कंदासीं उन्हनि खे इनवाइट कंदासीं तव्हांजे मुंहिंजी भरपूर तारीफ़ में हिते सां वेलकम कंदासीं रेशमा परवीन खे उन्हनि सां गॾु उन्हनि जो नंढड़ो आहे असां उन्हनि खे बि वेलकम कंदासीं यस रेशमा परवीन जे लाइ खोड़ सारियूं ताड़ियूं थी वञनि असां सां गॾु आहिनि रेशमा परवीन सिंध जो तमामु वॾो नालो पाकिस्तान जो तमामु वॾो नालो अस्सलाम वालेकुम अदी कहिड़ा हाल आहिनि ठीकु आहियो सभ खां पहिरियों त माइक क्लोज़ कंदा तव्हांखे भलीकार चवंदासीं असां पंहिंजे शो में महिरबानी था वॾी वॾी महिरबानी तव्हांजी चली जी त अदी रेशमा सां गॾु आहिनि अच्छा मूंखे इहो ॿुधायो वैसे त असां डिफरेंट अलॻि अलॻि जॻहियुनि ते शोज़ कंदा रहंदा आहियूं पर ही जेको हैदराबाद में शो पिया कयूं हिते हैदराबाद में अची कीअं पियो लॻे तव्हांखे हो जमालो में हा मुंहिंजो पंहिंजो शहर आहे हैदराबाद बिल्कुलु ॾाढो सुठो लॻंदो आहे हिते परफॉर्मेंस करे ॾाढी सुठी मोट मिलंदी आहे हैदराबाद जा माण्हू ॾाढा प्यारा आहिनि ऐं मां त चवां थो तव्हां जिथे बि वेंदा आहियो सिंध में हुजो पाकिस्तान में हुजो या पाकिस्तान खां ॿाहिरि जो मोट तव्हांखे सुठी मिलंदी आहे छो त तव्हांजा लखनि में एतिरा फैंस आहिनि पूरी दुनिया में त अॼु रेशमा परवीन सां गॾु आहिनि हिते हो जमालो जे मंच ते हैदराबाद अब्दुल्ला मॉल में त पोइ अॼु असांखे असांजी ऑडियंस खे छा पिया ॿुधायो सुफ़ी कलाम पहिरीं त मां इहो चवंदमि त मुंहिंजो नंढड़ो स्पेशली तव्हांजे लाइ आयो आहे वो तव्हांजो इलाही वॾो फैन आहे बिल्कुलु मां उन्हनि खे बि इनवाइट कयो तव्हां सां गॾु किथे आहे तव्हांजो नंढड़ो अचो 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 बेटा अस्सलाम वालेकुम ठीकु आहियो अच्छा माइक ते ॻाल्हाईंदा नालो तव्हांजो छा आहे मुंहिंजो नालो युज़ार सिफ़ आहे ओके कहिड़ी क्लास में पढ़ंदा आहियो मां 3 क्लास में पढ़ंदो आहियां अच्छा तव्हांजी आवाज़ कीअं आहे अच्छा चले जी पोइ तव्हांखे बि असां ॿुधंदासीं पर फ़िलहाल असां जेको आहे त अदी खे ॿुधंदासीं ऐं तव्हां असां सां गॾु हूंदा ठीकु आहे ओके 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 ठीकु आहे अदी रेशमा ओवर टू यू साकी तुझे कसम है जनाबे अमीर की बहती फिरे शराब में कश्ती फकीर की जाम जब पीता हूँ तो मुंह से निकलता है बिस्मिल्लाह कौन कहता है कि रिंदों को खुदा याद नहीं प्रेम पियाला चखा नहीं प्रेम पियाला
चखा नहीं। सूफी बना, सूफी बना, सूफी बना तो क्या हुआ, हिम पियाला चखा नहीं, हिम पियाला चखा नहीं। ढोलक जो आवाज वधायो। जोगी जुगत करता नहीं, जोगी जुगत करता नहीं, जोगी बना तो क्या हुआ, हिम पियाला चखा नहीं, हिम पियाला चखा नहीं। दिल का रंगने रंगता नहीं, दिल का रंगने रंगता नहीं, कपड़ा रंगा तो क्या हुआ, हिम पियाला चखा नहीं, हिम पियाला चखा नहीं। सूफी बना, सूफी बना, सूफी बना तो क्या हुआ, हिम पियाला चखा नहीं, हिम पियाला चखा नहीं। Wow, such a wonderful song by रेशमा भुवीन। ॾाढो सुठो मज़ो अची वियो। अच्छा आदि, असां छॾंदा न आहियूं आर्टिस्ट खे, जेको हिते ईंदो आहे पूरो फ़ाइदो वठंदा आहियूं। त तव्हांखां असां ॿियो बि कलाम ॿुधंदासीं। हिकिड़ो त असांखे तव्हां सूफ़ी रंग ॿुधाए छॾियो, हाणे वरी असांखे ॿियो अहिड़ो रंग ॿुधायो जे नचाईंदे बि उथी पवनि ऐं डांस कनि। मुंहिंजो सिराइकी कलाम आहे, जी उहो तव्हांखे ॿुधायां था। जी जिंदगी साकून छा झुमरा देशों की है असा। जिंदगी साकून छा झुमरा देशों की है असा। तेरे तले चाले सही, तेरे तले चाले सही, तेरे तले छाले सही, भूला देशों की है असा। जिंदगी साकून चा झुमरा देशों की है असा। शहरां दे विच मरना वञूं, जंगल मिले सावे मिले। शहरां दे विच मरना वञूं, जंगल मिले सावे मिले। शहरां दे विच मरना वञूं, जंगल मिले सावे मिले। दरिया मिले
ज़बरदस्त परफॉर्मेंस से अदी हाने ॻाल्हि ई आहे असां तो दिल नथो जे तव्हांखे छॾियूं स्पेशल फरमाइश आई आहे बिलाल जी ऐं पीर साहब जी त बलाइन असांखे लाल मेरी जो ॿुधायो और आपको बताते चले भाई जो ज्यादा तालियां बजाएगा जितने मुझे जोश नजर इंदो हम वहां पे गिफ्ट्स भी डिस्ट्रीब्यूट करेंगे राशिद जल्दी सा कनींदा अजवा जो गिफ्ट त जिथा शोर जी आवाज ईंदी वहां पे हम गिफ्ट भी बांटेंगे ठीक है त लाल मेरी जी फरमाइश थी आहे अदा ही नंढड़ो अनमोल हैदरी जी बाबा जो स्टूडेंट भी आहे मुझो नंढो भाउ भी आहे सो यू मूंसां गॾु लाल मेरी ड्यूट में चवराईंदो माइक खणी ना माइक माइक खुसरो बाजी प्रेम की मैं तो खेलूं पी के खुसरो बाजी प्रेम की मैं तो खेलूं पी के संग हर जीत गई तो पिया मोरे अरे हारी तो पी के संग में ओ लाल मेरी पत रखियो भला झूले लालण ओ लाल मेरी लाल मेरी पत रखियो भला झूले लालण सिंदरी दार सेवण दास की शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शाबाश कलंदर अली दा पहला नंबर अली दम दंदियन ओ लाल मेरी आवाज से बताओ झनन झनन तेरी नौबत बाजे झनन झनन तेरी झनन झनन तेरी झनन झनन झन झनन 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 तेरी नौबत बाजे नाल बजे घड़ी लाल भला झूले लालण हो नाल बजे नाल बजे घड़ी लाल भला झूले लालण सुंदरी दा सेवण दा सखी शहबाज कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शहबाज कलंदर हो दमादम मस्त कलंदर सखी शहबाज कलंदर हो लाल मेरी ठीक है तावियो अच्छा इट वाज सच अ वंडरफुल परफॉर्मेंस बाय रेशमा महिरबानी पवीन अता सीरियसली सच पुछो त दिल के ॾाढी खुशी मिली तव्हां जी जिथे भी आवाज ॿुधंदा आहियो जिते तव्हांखे बिल्कुलु लाइव ॿुधण जो मौक़ो मिलियो थैंक यू वेरी मच तव्हां हिते आया ऐं वेंदे वेंदे छा चवणु चाहींदो पर हुन खां पहिरियों तव्हांजे नंढड़े खे असां घुराईंदासीं नंढड़े खे तव्हां जेके घुराईंदासीं हुनखे स्टेज ते घुराईंदा तव्हां युज़ार जी युज़ार सां गॾु आहे हिननि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं मूंखे इहो ॿुधायो तव्हां स्कूल जिथे भी वेंदा सभिनि खे ख़बर आहे त ही तव्हांजी मम्मा आहे जी
अच्छा पोइ तव्हांखे कीअं फील थींदो आहे जॾहिं हेतिरी दुनिया तव्हांजी ममा जी फैन आहे, हुननि खे ॿुधंदा आहिनि माण्हू, तव्हांखे कीअं लॻंदो आहे? ॾाढो भलो। ॾाढो भलो लॻंदो आहे। तव्हांजो पंहिंजो छा में शौक़ु आहे, छा था थियणु चाहियो वॾा थी करे? जिंदगी सा को नचा। अच्छा गानो ठीकु आहे, ॿ लाइन्स तव्हां खां ॿुधूं था, ठीकु आहे? ॿ लाइन्स मूंखे ॿुधाईंदा। ओके जी जी। अच्छा अभी आपका म्यूजिकल चेयर भी आपकी तरफ आते हैं, बहनों की तरफ, भाइयों की तरफ भी, ठीक है? जिंदगी सा तू नचा, गुमरान देशों की है आसान। जिंदगी सा तू नचा, गुमरान देशों की है आसान। तेरे तले छाले सही, तेरे तले छाले सही, तेरे तले छाले सही, गुलाम शौकी है आसान। जिंदगी सा तू नचा, गुमरान शौकी है आसान। वाह भाई वाह, जबरदस्त यार, ही त टैलेंटेड आहे। सीरियसली तव्हांजी आवाज़ ॾाढी सुठी आहे ऐं तव्हां कॉन्फिडेंटली परफॉर्म कयो हिते। वेरी गुड, आई एम रियली इम्प्रेस्ड। ॾाढो इम्प्रेस थियुसि मां। थैंक यू वेरी मच। तव्हां हिते खोड़ सारियूं दुआयूं पढ़ण सां गॾोगॾु वेंदे वेंदे तव्हांखे असां हथे ख़ाली कोन छॾंदासीं। जेको आहे सेंट्स एंड सीक्रेट्स परफ्यूम गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो, हुन सां गॾोगॾु प्योर कुकिंग ऑयल तव्हां सां गॾु वेंदो, पीए ऑर्गेनिक्स तव्हां सां गॾु वेंदो, ऑर्गेनिक एडोर तव्हां सां गॾु वेंदो, ताजा तव्हां सां गॾु वेंदो, रोटी रोटी तव्हां सां गॾु वेंदो, हुन खां अलावा तव्हां सां गॾु वेंदो, पीए ऑर्गेनिक्स तव्हां सां गॾु वेंदो, पीए ऑर्गेनिक्स नेल्सन पेन तव्हां सां गॾु वेंदो, नेस्वा तव्हां सां गॾु वेंदो। ही सभु गिफ्ट्स असांजी तरफ़ खां नंढड़ी मोहब्बत तव्हांजे लाइ। वॾी वॾी महिरबानी। ऐं मां छा चवां, यकीन कयो तव्हां ॾाढी असांखे रिस्पेक्ट ॾिनी, ॾाढो सुठो लॻो हिते अची करे। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी अथव। थैंक यू वेरी मच। खोड़ सारे ताड़ियूं थी वञण दीदी लाइ। थैंक यू वेरी मच। थैंक यू। सभ खां वॾो गेम शो, सभ खां वॾो गेम शो। ओके जी, यकीनन तो एंजॉय कयो हूंदी आहे ज़बरदस्त परफॉर्मेंस। ऐं हाणे असां पंहिंजे नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़ ईंदासीं। ऐं मूंखे ॿुधाईंदा सेगमेंट कहिड़ो करिणो आहे? काइंडली मूंखे ॿुधाईंदा सेगमेंट कहिड़ो करिणो आहे हाणे? एनकाफ का जबरदस्त सूट है और हमारी बहनों, वैसे भी तव्हां जेको आहे त जॾहिं बि ॾिसो मार्केट वेंदा आहियो त सूट ख़रीद कंदा आहियो, शॉपिंग ॾाढी कंदा आहियो। शॉपिंग जो तो बि माहिर आहिनि असांजूं भेणियूं। कहिड़ी भेण हूंदी जेका न चाहींदी त मां सूट न पायां, ठीकु आहे? त असां वटि एनकाफ जो ही ज़बरदस्त सूट आहे, एनकाफ कलेक्शन जो, जेको अब्दुल्ला मॉल में तव्हांखे आउटलेट मिली वेंदो। तव्हां उते वञी करे ज़बरदस्त सूट्स ख़रीद करे था सघो। पर हाणे असां म्यूजिकल चेयर स्टार्ट कंदासीं। इस म्यूजिकल चेयर के विनर को हम ये स्पेशल खूबसूरत सूट देंगे जेको आहे एनकाफ कलेक्शन जे ताउन सां। तो बहनों को हम सिलेक्ट करेंगे कौन कौन आना चाहेगा म्यूजिकल चेयर के सेगमेंट में। सब अपनी जगह पे बैठ जाए, मैं लास्ट तक आऊंगा, ठीक है? लास्ट टाइम आई तो पंहिंजी पंहिंजी जगह पे वो बहनें जो अभी तक नहीं आई या जिन्होंने विन नहीं किया, तव्हां न आया आयो और आप भी नहीं आई अभी तक, तव्हां अचो ऐं हेॾां बि ईंदासीं म्यूजिकल चेयर। तव्हां अचो मुंहिंजी भेण, ऐं जेका आप नहीं आई तव्हां अचो मुंहिंजी भेण, तव्हां अचो। और यहाँ से किसी एक बहन को उठाएंगे जो नहीं आई अभी तक। आप आए मेरी बहन जो मास्क के साथ है। हेॾां ईंदासीं, हेॾां ईंदासीं, हेॾां ईंदासीं। अच्छा तव्हां अचो, तव्हां ऐं हेॾां बि ईंदासीं। पीछे भी हमारी बहन बैठी हैं, पीछे भी बहन बैठी हैं म्यूजिकल चेयर जे सेगमेंट जे लाइ। अदी तव्हां अचो मुंहिंजी भेण।
आए हेडा बींदासी हेडा भेड़ियों आइन जो अभी तक नहीं आई हमारी बहन। आप आए मेरी बहन नहीं आई अभी तक। अच्छो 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 तमाम भी अच्छो। पहले मैं काउंट कर लूं कितनी बहनों को मैंने सिलेक्ट किया है इन सेगमेंट से। अल्लाह मैंने इनको सिलेक्ट किया, इनको किया है, इनको मुझे नहीं पता। पहले बहनें आ जाएं, मैं काउंट करूं कितनी बहनें आ रही हैं। 1 2 3 4 5 6 7 8 चले जी जो आई हैं उनको सिलेक्ट करते हैं हम। एक और बहन जो नहीं आई अभी तक, तमा ना आया हो, तमा आचो अजी तमा आचो, तमा भी ना आया हो। अच्छा तमा आचो मुझी बहन। ओके जी जो अभी तक ठीक है। अच्छा वो कोने में जो मेरी बहन आप भी आ जाए बस लास्ट यस वो अभी तक नहीं आई। अच्छो मुझी बहन। चले जी त हिन पंहिंजे सेगमेंट के स्टार्ट कंदा से भेणियूं अची चुकियूं आहिनि एन काफ कलेक्शन जे तावन सा असांजो ही सेगमेंट आहे। तो मेरी बहनों आपको बताता चलूं कुछ रूल्स हैं। आपको चेयर को टच अच्छा ज्यादा हो गई हमारी बहनें तो जिनको मैंने सिलेक्ट नहीं किया वो भी आ गई। आपको मैंने नहीं किया था सिलेक्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अभी तो 8 थी 9 थी, एक मैंने सिलेक्ट की, बाकी कहां से आ गई मेरी बहनें। चलें कोई बात नहीं, अब ज्यादा आ गई तो घूमने में मुश्किल आपको होगी, हमें कुछ नहीं है ठीक है। ताने वापसी कंहिंखे भी न कंदासीं, सभिनि सां गॾु खेॾंदासीं। अब मेरी बहनों चेयर को टच नहीं करना। अगर एक दफा आप आगे चली गई तो पीछे जाके चेयर पे नहीं बैठना। असा अल्लाह कौन कंदासी। और बीच में से भी नहीं आना। अगर कोई चेयर खाली है तो घूम के आपको बैठना है। किसी बहन को धक्का नहीं देना जो यूजुअली यहाँ पे होता है। ये चीटिंग आपको नहीं करनी है। साइड से भी नहीं बैठना है। रूल्स के फॉलो कंदो तो तव्हां विनर थी था सको। और स्पेस देके घूमिएगा, साथ में नहीं घूमिएगा ठीक है। स्टार्ट कंदासी आई म्यूजिक। अलग अलग होके अच्छा ये तो बैठ गई मेरी बहन, ये भी सही बैठी हैं। और यहाँ से कौन साइड से बैठा है? आप साइड से बैठी है मेरी बहन। यस ये सही बैठी हैं, आप साइड से बैठी हैं। और यस मेरी बहन एक मिनट बाकी ये आप यहीं पे बैठी रहें, उठिएगा नहीं ठीक है। तव्हांखे ॾिसूं था असां सभिनि खे जेको आहे गिफ्ट ॾींदा अब्दुल्ला मॉल जा बाक़ी भेणुनि खे। थैंक यू वेरी मच मेरी बहनों, तव्हां आया पार्टिसिपेट कयो। हिननि ॿिनि जो असां जेको आहे तो कंदासीं। थैंक यू, आप बैठ सकती हैं, तव्हां भी वेही सघो था, तव्हां भी वेही सघो था। त हिते एक्सीडेंट थियो आहे हिकिड़ो। अच्छा ही भी साइड ते आहे, ही भी साइड ते आहे, ही भी साइड ते आहे, ही भी साइड ते आहे। हिकिड़ो कम कंदासीं, आप तीनों तो सिलेक्ट हो चुकी हैं मेरी बहनों, आ जाएं यहाँ पे। त हिन ॿिनि जो हिकिड़ो कम था कयूं। एक काम करते हैं, 3 चेयर रखिएगा, 2 चेयर रखिएगा, 2 ठीक है, 2 चेयर रखिएगा। अच्छा मुझे बहन 2 4 बहनें या सिर्फ 2 सिलेक्ट होंगी ठीक है। सिर्फ बिन के सिलेक्ट करना सी। तो मेरी बहनों जो भी बहनें इस चेयर पे बैठी वो उनको कंटिन्यू करेंगी ठीक है। उनके कंटिन्यू कर दियो, सही सा वेनो है, धक्का नहीं देना, साइड से नहीं बैठना। एंड म्यूजिक। सो थैंक यू मुझे भेणियों। हिनन बिनन के हैम्पर्स इंदा अब्दुल्ला मॉल जा, आप दोनों के साथ ये हैम्पर्स जाएंगे। तो आप दोनों तव्हां ॿई कंटिन्यू कंदा उन्हनि सां गॾु ठीक है। निज़्मा इंटरनेशनल तव्हां सां गॾु वेंदो। त हाणे 5 भेणियूं सां गॾाइण अचो मुंहिंजी भेणियूं। एन काफ जे ताबुन सां असांजो ही सेगमेंट आहे ज़बरदस्त सेगमेंट म्यूजिकल चेयर विद अस 5 सिस्टर्स। ओके मुंहिंजी भेण जेके रूल्स तव्हांखे ॿुधाइनि उन्हनि खे फॉलो करिणो आहे। एंड म्यूजिक म्यूजिक
सो थैंक यू मुंहिंजी भेण तव्हां सां गॾु एडोर जो गिफ्ट वेंदो एडोर मास्टर ऑफ हेयर कलर तू हे हसी चलें जी बाक़ी सां गॾु आहिनि 4 भेणियूं आई म्यूज़िक मुझी मैडम के भी एडोर नीना मास्टर ऑफ हेयर कलर तू है हसी चले जी थैंक यू मुझी बहन थैंक यू आई मां पंजे था टीम के थोड़ी रिक्वेस्ट करनम बहुत ज्यादा देर म्यूजिक ना चले हमारी बहनें चकरा गई ठीक है तो नॉर्मल टाइमिंग जे लाए थमा म्यूजिक बजाइंदा म्यूजिक एक ऑफ कलेक्शन थैंक यू मुझी बहन तमासा गड भी एडोर जो हैम्पर विंदो मास्टर ऑफ हेयर कलर तू है हसी लास्ट ब भेणियों सा गडाइन इन बिन मां का हिकड़ी हुंदी विनर जैसा एन काफ जो स्पेशल सूट वेंदो ताचो मुझी बहन अलग अलग होके घूमना है साथ में नहीं गड ने हलणो है अलग अलग थी हलणो है चले जी म्यूजिक रिवर्स आई हैं वो भी मुझे मुझी टीम बुधाए सर एकड़ो दफो क्योंकि ये बहन रिवर्स आई और ये वहां से आके बैठी हैं सही बैठी हैं आप सो थैंक यू वेरी मच इनके साथ एडोर भी दीजिएगा इनको एडोर भी दीजिएगा ही भी तमाशा कर विंदो आई एडोर भी तमाशा कर विंदो आई ही मेरा जे वना तमाशा ही स्पेशल एंड ऑफ कलेक्शन जो सूट विंदो तो भाई इनके लिए निस्बा भी लेके आइएगा निस्बा भी खणी दाइनन जलाए इनन के माइक नी दाइनन सा गाल बोल कंदा सी अस्सलाम वालेकुम माइक ऑन कंदा काइंडली अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम नालो अदीजो रोजीना किथा आयो कासमाबाद का की पे लगे ते अच्छी करे डाडो सुठो पे लगे छा चवण चाहिंदो शो जे बारे में एड़ा शोज हैदराबाद में थींदा रहन इंशाल्लाह थैंक यू वेरी मच खोर सारी भेण जे लाए ताड़ियों थी वना हाने सा वदनासी मुझे ख्याल में ना भावरन जे लाए जी भावरन जे लाए सेगमेंट चाहे एडोर जे तावन सा एडोर मास्टर ऑफ हेयर कलर तू है हसी स्क्वाड सा जो सेगमेंट चाहे भावरन जे लाए जे में एडोर जो तमाम सागर स्पेशल गिफ्ट वेंदो चलिए जी आपको बताते चले व्हाट यू हैव टू डू अच्छा करनो है तमा के ही दिसो आपको हम एडोर का ये गिफ्ट देंगे हाथ में और इस तरीके से आपको बैठना है जैसे चेयर पे बैठते हैं जी कुर्सी पे वेंदा आयो उन पोजीशन में तवा के वेणो आए जो भाई गिरते जाएंगे वे आउट थींदा वेंदा ऐं जेको लास्ट ताईं पंहिंजी पोजीशन ते बरकरार रहियो उन सां गॾु वेंदो स्पेशल गिफ्ट डोर जे ताउन सां मास्टर ऑफ हेयर कलर तू है हसी
त असां हाणे भाउरनि खे सिलेक्ट करण ईंदासीं त अचूं ऐं भाउरनि खे सिलेक्ट कयूं उहे भाउर जेके खेॾी सघनि उन भाइयों को बुलाएंगे तव्हांजो ब्लैक सूट आई अच्छा यहाँ से भी आएंगे यहाँ से मुंहिंजा भाउ तव्हां अचो मुंहिंजा भाउ तव्हां अचो ऐं हेॾां बि ईंदासीं पोयां हेॾां बि ईंदासीं जेको हाणे ताईं न आयो आहे अच्छा तव्हां अचो मुंहिंजा भाउ तव्हां अचो हेॾां ईंदासीं जेको हाणे ताईं न खेॾियो आहे ही ब्लैक शर्ट वारो ब्लैक शर्ट तव्हां अचो मुंहिंजा भाउ अचो ये थोड़ा छोटा है उनसे थोड़ा छोटा है चले जी मैं पूछता हूँ अगर बच्चों का भी सेगमेंट है तो इनको उठाएंगे अचो तमाम बेचो अचो ठीक है एक ब टे चार ॿियो कंहिंखे मां सिलेक्ट कयो मां अचो मुंहिंजा भाउ अचो तव्हां बि हेॾां अचो हिकु ॿ टे चार अञा असांखे घुरिजे भाउ ठीकु आहे अञा भाउ असांखे घुरिजे हेॾां अचो जेको हाणे ताईं न आयो आहे जे न खेॾियो आहे तव्हां बि अचो ऐं तव्हां ग्लासेस वारो भाउ बि अचे ॿई अची वञो ठीकु आहे ओके जी तो इन सबको एडोर दे हाथ में सभिनि खे एडोर ॾींदा जी ऐं इन्हनि खे पोज़ीशन बि ॿुधाईंदासीं मूंखे हिकिड़ो मूंखे बि ॾियो हथ में जल्दी सां खणी अचो हिकिड़ो मूंखे हथ में ॾियो चले जी त हिन तरीक़े सां तव्हांखे ॿियो भाउ केॾां वियो अच्छा जल्दी मुझे बात जल्दी एडोर मास्टर ऑफ हेयर कलर तू है हंसी हिन तरीके से मुझे बात ॾिसो जैसे चेयर पे बैठते हैं उन तरीके से तव्हां के वेणो है ठीक है गलत नहीं बहुत से भाई चीटिंग करते हैं आपको बाहर निकाल लेंगे ठीक है स्टार्ट करना सी सबको साथ में करना है जेको आखिर ताईं पंहिंजी पोजीशन ते हूंदो वही विनर हूंदो सो 1 2 3 स्टार्ट हाथ आगे करके यस ओके जी ठीक है अच्छा ही जेके सब भावर आहिनि थैंक यू हेॾां अचो मुंहिंजा भाउ हेॾां अचो तव्हां सभिनि सां जेके तव्हांजे हथ में गिफ्ट आहिनि तव्हां सां गॾु वेंदा थैंक यू वेरी मच ऑल ऑफ यू आप अपनी जगह पे जा सकते हैं ऐं ही भाई अॼु जो ना Thank you very much मुझा बात थैंक यू अच्छा
त सेगमेंट थियो ख़त्म त असां वटि हाणे जेको सेगमेंट आहे उहो कपल्स जे लाइ आहे हस्बैंड और वाइफ के लिए सेगमेंट है यहाँ पे आके आपको लड़ना है जी बिल्कुल पांडा जे ताउन सा असांजो ही सेगमेंट चाहे पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ पांडा केमिकल्स पाकिस्तान का पहला लिक्विड डिटर्जेंट जो आपके कपड़ों को नया करे और महकती खुशबू लाए खारे पानी में खरी सफाई पांडा केमिकल्स ठीक है तो पोए असां के जोड़ा गुरजन हस्बैंड एंड वाइफ जा जो यहाँ पे आके झगड़े ठीक है असां के उन्हनि जो तगड़ो झगड़ो ॾिसणो आहे केर केर अचण चाहींदो हथ मथे करे ॿुधाईंदा हस्बैंड एंड वाइफ हस्बैंड एंड वाइफ हस्बैंड एंड वाइफ तव्हां विड़ी वेंदो झगड़ो करे वेंदो अचो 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 ऐं हेॾां बि ईंदासीं हस्बैंड झगड़ लेंगे झगड़ेंगे आपकी वाइफ कहाँ है आ जाए हेॾां बि ॾिसंदासीं हस्बैंड एंड वाइफ तव्हां विड़ी वेंदो झगड़ लेंगे आ जाए ठीक है ओके जी त असां पार्टिसिपेंट्स के बल्कि जोड़न के सिलेक्ट करे छड़ियो आहे हिन पांडा केमिकल से सेगमेंट लाइ सफाई और हिफाजत साथ साथ ऐं विनर सां गॾु वेंदो पांडा जो डिनर सेट चलें जी त टई अची चुका आहिनि आपको टॉपिक हम बताएंगे सही है टॉपिक असां ॿुधाईंदासीं ठीक है असां जे टॉपिक ते तव्हां खे ॻाल्हाइणो आहे तो मैं आपको बताता हूं मुझे पहले बताइएगा सिंधी सभिनि खे समझ में ईंदी आहे सबको समझ में आती है नहीं तो मैं आपको बता दूं जो हस्बैंड्स हैं वो अपनी वाइफ्स को बोलेंगे कि जब मैं पांडा डिटर्जेंट आपके लिए लेके आया हूं तो मेरे कपड़े आम पाउडर से क्यों धो रही हो आपको लड़ना है उनके साथ और जो बीवियां होंगी आपको किसी और पाउडर का नाम नहीं लेना सिर्फ आम पाउडर बोलना है ठीक है आप आम पाउडर से जो है इनके कपड़े साफ करती हैं और वो अच्छे साफ नहीं होते हालांकि आपके हस्बैंड्स लेके भी आते हैं पांडा लिक्विड डिटर्जेंट तो इस बात पे आपको झड़ना है झगड़ना है ठीक है वो भी तव्हांखे ख़बर आहे त पांडा लिक्विड डिटर्जेंट पाकिस्तान जो वाहिद लिक्विड डिटर्जेंट आहे जैसा साफ कपड़ा थी वेंदा आहिनि कोई भी पाउडर होजे कोई भी लिक्विड डिटर्जेंट होजे एतरा साफ कपड़ा न कंदो आहे जितना पांडा कंदो आहे ठीक है त हाणे असां स्टार्ट कंदासीं ऐं तव्हां खां स्टार्ट कंदासीं आपसे करेंगे ठीक है किसी भी लैंग्वेज में आप बात करें सिंधी में उर्दू में सराइकी में ठीक है सब पंहिंजियूं ज़बानूं आहिनि सब अंडरस्टैंड करे वेंदा अचो मुंहिंजा भाउ अचो अच्छा जितनी माइक क्लोज करेंगे ना माइक जितनी नजदीक करेंगे आपको सब सुन पाएंगे ठीक है पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ केॾो हलियो पियो अंकल ये न कर अंकल एॾा जो हलियो भाई अचो मुंहिंजा अंकल जल्दी चलें जी स्टार्ट कंदासीं आपके पास 1 मिनट का वक्त होगा ऐं तव्हां जो टाइम शुरू थे तो अभी यस जब मैंने आपको कहा था कि मेरे कपड़े इसी डिटर्जेंट के अंदर धुलने चाहिए आपने क्यों नहीं धोए जब मुझे पता नहीं तो मैं क्या करूं मैं इतनी महंगी चीज लेके नहीं मुझे उसी से कपड़े धोने होते नहीं आपको इसी से धोने चाहिए थे नहीं, देखो मेरे मैं कपड़ों के क्यों ऊपर धोऊं? कितने मैं क्यों सारे धोऊं? धब्बे लगे हुए नहीं मुझे नहीं अच्छा लगता ये नहीं मैं आपको इसी से अच्छा धोऊंगी। लगना चाहिए था देखो मैं इतनी महंगी चीज लेकर आया हूँ हाथ इतनी होती है। दूर से लेकर आया हाथ होती है। हूँ आप देखो कितना खूबसूरत दिखता है उसके बावजूद भी आपने इससे नहीं मुझे धोए जब नहीं अच्छा लगता तो मैं उसमें कपड़े नहीं क्यों आपको इसी से धोने चाहिए थे नहीं, मैं मैं बता रहा हूँ मैं बहुत मैं नाराज उसी हूँ से आपसे धोऊंगी। मैं बहुत नाराज हूँ आपसे देखो भले मेरे आप कपड़ों पे नाराज कितने होते धब्बे रहे। लगे हुए भले मैं घिस कर धोती हूँ आपके कपड़े आपको नजर नहीं आता है नहीं तो फिर भी देख लेना आप कितने सारे धब्बे आप इससे धोती नहीं, तो साफ हो मुझे जाता अच्छा ही नहीं लगता नहीं आपको ओके करना चाहिए ओके जबरदस्त वेरी गुड ॾाढो ज़बरदस्त झगड़ो तव्हांजो ऐं नेक्स्ट असां कपल खे घुराईंदासीं तव्हां अची वञो अचो तव्हां हिन साइड खां अचो छलनि जी ॾिसूं था हितां अंकल हितां अचो हितां जी हितां यस हितां ठीकु आहे स्टार्ट कयूं स्टार्ट करें तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे माइक वेझो कंदा बिल्कुलु नज़दीक कीजिएगा जी स्टार्ट मूं तव्हांखे पाउडर डिटर्जेंट हाणे ॾिनो तव्हां हिन सां कपिड़ा छो न धोता न त पोइ वठी अची हा न सुठो पाउडर त पोइ मां उन सां कपिड़ा सुठा धोया त हिन खां वधीक छा ईंदो तोला न त पोइ पहिरीं तव्हां वठी अचो हा न तव्हां हाणे वठी आया आहियो तो पांडा वारा कपिड़ा ई ॾिस गंदा करे ॾिना आहिनि ॿिए पाउडर सां धोई पंहिंजा सां धोई ॾिना आहिनि पोइ तव्हां वठी अचो न त पोइ मां धोई ॾियां तव्हांखे
बुर्श नहीं सुठा करे ख़बर ई आहे न हिन पोंडा खां त मां कपिड़ा न पाईंदो आहे टोटल पोइ हिन खां सवाइ तव्हां न पाईंदा त अॼु वठी आयो त मां सुभाणे खां धोइण शुरू कंदमि मां तोला रोज़ आणींदो आहे हीअ लिकट आणींदो आहे पोचर आणींदो आहे तूं हाँ, ठाहियल बेटा। ॾींदो आहियां करका ओके जी ओके जबरदस्त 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 अच्छा देखो माशाल्लाह से अंकल को देखे माशाल्लाह से इस एज में भी कैसे झगड़ रहे थे हाँ इनके लिए तालियां होनी चाहिए भाई जबरदस्त अरे अरे होने अचो अंकल तमा होने अचो लास्ट फेर सां गॾा है चले जी केड़े मासूमाना तरीक़े से हाँ पांडा केमिकल से ताउन सां सफाई और हिफाजत साथ साथ ऐं आखिरी पेर सां गॾे तव्हां थोरो अॻियां अचो था हिते हिते अॻियां अचो यस ठीकु आहे स्टार्ट कंदासीं पांडा पांडा लिक्विड डिटर्जेंट या पांडा केमिकल्स जेको बि तव्हां चओ ठीकु आहे ओके जी स्टार्ट कंदासीं 1 मिनट जो टाइम तव्हां वटि बि आहे योर टाइम स्टार्ट्स नाउ एॾे ॻाल्हि ॿुध मोतबर मां तुंहिंजे लाइ पांडा जो डिटर्जेंट वठी आवां ऑफिस वञा थो त हुते था चवनि कहिड़े सर्फ जा कपिड़ा धोता अथई हे कपिड़ा आहिनि कपड़ा हे धोइणो आहे तुंहिंजो ना ना मैं कपड़ा इन साई धोई दे नंढड़ो ॿार आ घर जा कम आहिनि तुंहिंजा रुगो कम आहिनि मां तुंहिंजी हर शइ पूरी कयां तूं हे ब्रांड जा कपिड़ा वठी ॾियां हे मां हेॾा सर्फ वठी अचां हे कपिड़ा जेके आहिनि उहे तूं धोइण नथी पुॼे हर रोज बोतलू खाली कर वेडिया कपड़ा इस्त्री का कपड़ा धो दाग धोई को कोन था ना मुंहिंजे ॿियनि ऑफिस में मायूं कोन थियूं कमु कनि उन्हनि जे पटियालनि जा कपिड़ा बि भला आहिनि आम पाउडर वारा भला आहिनि हे पांडा जो कपिड़ा मूंखे नथा धोपिजनि न पर मैं को आने दिनो दी पेंडा इन साई धोई दिया बोले छा तो महसूस करी पाना ता गई कोन कपड़न ते मां तोखे चवां थो सुभाणे खां मुंहिंजा कपिड़ा बिल्कुलु सही धोपिजनि ओके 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 जबरदस्त वेरी गुड ॾाढो सुठो झगड़ो इन्हनि जो भी अब बात है कि कंपटीशन मुकाबला बहुत सख्त है लेकिन फैसला करना है आपको तव्हां जो ताड़ियों ॿुधाईंदियूं केर आए विनर तीनों ने अच्छा झगड़ा किया ठीक है तो एक एक करे घुराईंदासीं और देखते हैं किन पे सबसे ज्यादा ताड़ियों वजन थी सब का पहले तव्हां आया हुआ तो आप आ जाए अचो अचो अॻियां अचो जिनको लगता है इनका झगड़ा अच्छा था तव्हां जो ताड़ियों ॿुधाईंदियूं ओके तव्हां हेॾां अचो आई तव्हां अचो अंकल आंटी जिनको लगता है वाह भाई अच्छी खासी तालियां बजी इन पे तव्हां हेॾां अचो अंकल हितां अचो ऐं तव्हां अचो जिनको लगता है इन्हनि जो झगड़ो सुठो हुयो अच्छा हिकिड़ो कम था कयूं हिननि खे तव्हां गिफ्ट ॾींदा पांडा जो आपके साथ जाएगा क्योंकि इन दोनों पे ज्यादा तालियां बजी आपने भी अच्छा झगड़ा किया वैसे अच्छा झगड़ा किया थैंक यू तव्हां हितां अचो तव्हां हितां अचो ठीकु आहे हिकिड़ो दफ़ो ॿीहर तव्हां खां पुछंदासीं त कंहिं सुठो झगड़ो कयो फेयर डिसीजन हुजणु घुर्जे जो इन पे तालियां बजाएगा वो इन पे नहीं जेको हिन कपल ते वॼाईंदो वो हिन कपल ते न ठीकु आहे इहो बार बार तव्हांखे ॿुधाइणो पवंदो आहे सो स्टार्ट कंदासीं जिनको लगता है जंहिंखे लॻे थो हिननि जो झगड़ो सुठो हुयो आई जंहिंखे लॻे थो हिननि जो झगड़ो सुठो हुयो सो हिननि ते वधीक ताड़ी वॻियूं आहिनि सो थैंक यू तव्हां सां गॾु पांडा लिक्विड डिटर्जेंट जो गिफ्ट वेंदो आहे ही पेर आहे जो माइक माइक हिननि खे माइक ॾींदा तव्हां सां ॻाल्हाईंदासीं अस्सलाम वालेकुम नालो तव्हांजो साईं नदीर अहमद सूमरो जी नदीर अहमद नज़ीर अहमद सूमरो किथां आया आहियो साईं आहियूं हैदराबाद टांडा कोट जे भरिसां वेठा अच्छा माशाल्लाह ॾाढो सुठो परफॉर्म कयो तव्हां त असांजो शो ॾिसंदा आहियो हो जमालो जी रोज़ टीवीअ ते ॾिसंदा आहियो टीवीअ ते KTN ते जी ॾिसंदा हाणे हैदराबाद में बि अची चुको आहे कीअं पियो लॻे हिते शो खणी आयो आहे KTN वेरी नाइस very Nice. nice your performance was also very Nice. thank you कोर्स वाले ने thank you खणी वञो thank you ही बताओ टाइम मां चवां तो ॾिसो टाइम लाइ जो इजाजत न ॾींदो आहे अभी मुझे बाइक भी निकालनी थी अगर 10 मिनट भी मेरे पास होते बाइक निकालता लेकिन आपसे वादा है KTN का अभी हमारा 3 दिन शो चलेगा इन 3 दिन के अंदर हम ये गोल्डन पर्ल की भी गाड़ी निकालेंगे उन सां गडोगडी पांडा केमिकल से भी गाड़ी कढ़ना से हमारे पास मोटर बाइक्स भी हैं वो भी निकाल के जाएंगे ये आपसे मेरा और KTN का वादा है इते सब हैदराबाद में ॾेई करे पोइ वेंदासीं पर असां वटि टाइम हाणे न बचियो आहे इन जे करे तव्हां
खे अल्लाह हाफ़िज़ चवंदासीं पंहिंजो ऐं पंहिंजनि जो ख़्यालु रखिजो। उमीद था कयूं शो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। तव्हां ॾिसी रहिया सिंध जो ऐं सभ खां वॾो गेम शो हो जमालो हवाउनि जे शहर हैदराबाद ऐं हैदराबाद जे दिलां सब खां वॾो गेम शो